लिया के तुमने घेर का काम? निमटाया है, जल्दी भर ल्याई तू भी। कड़े जल्दी भर ल्याई, रोला करेगी माँ। पूरे 2 घंटे लाग गए मन्ने आज, टंकी पे भीड़ कसूती हो रही थी। क्यों गया? ले बीरा, अर मन्ने तो रोटी भी कोनी खाई। आज तो सांझ होगी जीजी, कोनी मिला टूक भी। कसूती छो में हो रही है। चल। हाय, के बीमारी है? माँ, पाणी लेण गई थी मैं। पाणी लेण गई थी? किसने कही थी तेरे तै एकली जाण की? न्यू बता। तो और किसने लेके जाती गैल? ये तो घेर के काम करण लाग रही थी। मैं थी ना, मैं थी ना। तो मंदिर में जा रहे थे। फिर मंदिर में जा रही थी, बाट नहीं देख सके थी? पाणी कोनी था घड़े में। ना था, मरा थी। किसने मांग्या था तेरे पै पाणी? अम्मा, मारिए ना। गाल में खड़ी। दादा मत। सहज, आए। सिप्पी सै थोबड़े आली, तू बता। डांगर भूखे मरे थे अक तू मरे थी? माँ, तू किसी बावली बात करे। जब घर का काम ना करे तो थमने दिक्कत, और जब हम काम कर दां तो दिक्कत। के करां फिर? मन्ने न्यू कह रखी है ना, काम करोगी पर मेरे गेल्या चालोगी, एकली नहीं जाओगी घर तै बाहर। ये तो माँ। हम के किमे गलत काम करण जावां? घर का काम ए तो करण जावां। चलवाऊं जबान? हलक में तै जबान नै काढ ल्याऊंगी, भीतर हाथ दे कै नै। ना बेरा हो तो। छोटी सै, बोलण का ना बेरा। तू तो दादी है, तन्ने तो बेरा है। तो माँ बताने लग रही, तो मंदिर में गए थे और डांगर तै पाणी पियाणा था, न्यार भी गेरना था, या आ गई थी और मन्ने टंकी पे वार होगी। और तू गांव में गली में क्यों जुलूस काढ़े है माँ? टंकी पे वार होई है, किसे गेल बतलावे थी? माँ। बतलावे क्यों थी माँ? मेरे आगे बोलना बंद। ना मैं मार मार कर खाल तार दूंगी थारी, या बता दी है। तुमने बेरा है मैं कौन हूँ? सासू माँ। सासू माँ? मन्ने कह दिया कर सुनीता, और वो भी धाकड़। ठीक सै माँ, पर इब तो घर नै चालो। देख छत पर क्यूकर लुगाई देखण लाग रही है। दिखाओ हो ना। हम कोनी दिखांदे माँ, 5 मिनट बाट देख ले और घर नै आवां। कड़े जाओगे? सात फेरे लेके थारे बेटा के आ रहे हैं। मन्ने भी बेरा है, सात फेरे लेकर मेरे छोरे के आ रही है। जाए तो मैं थारे पाछे पाछे हांडू हूँ, अक मेरे घर की बहू हो। तो हमने अपणा बाप की भी इज्जत का मान राखां हां। नू कोनी, फेरे लेकर तो कितने लिकड़ जाओगे, कितने कोनी जांदे। मैं न्यू कहूँ, एक तो जवाब देणे बंद करया कर तू, तेरी जबान घणी चालण लागी आजकल। तो माँ, 24 घंटे न्यू थोड़ी ना होया करे, खाऊ पाड़ू रहो आप, आराम तै भी कह सको हो। मैं खाऊ पाड़ू रहूं? आए माँ, कदे ढंग के दो बोल मीठे ना बोलो आप तो। ले जब हमारे सिर पर चढ़ जाओ, घरां जाए पाछे चाहे हमने जान तै मार दियो, पर गली में तो तमाशा ना दिखाओ। थारी माँ रांड के बोल्या करती तुमने, हैं? वो खप्पर भरणी रांडां नै जाम जाम के अर मेरे घर नै चलती करती तमे। ल्याए तो थे ब्याह के, पर मन्ने न्यू ना बेरा था, ये संस्कार हैं थारे। थारी माँ रांड नै ये संस्कार दिए हैं, तीनों की तीनों। क्यों मेरे माँ बापां नै गाली काढण लाग रही है? थारे बेटे का घर बसा रखे, या क्यों ना सोचदे? खप्पर भरणी डांड डंकणी, पहली सी एक जामी थी तेरी माया नहीं है, गुआ। चलो, आड़े तो तुमने घरां बताऊंगी। चलो तुम एक बार, जी तो शक रहूं, मार मार के थारा गोबर काढ दूं आड़े। क्यों तमाशा दिखाऊं परे? देख। हाँ, देख, आड़े पड़ा है बेशरम। बैठक में नहीं सोया गया इस पर भी। ओ बेहुदा माणस है। अरे, ओहो रे, कच्ची नींद में जगाई दिया। के हो गया, के बिजली पड़ गई? पाणी पीने जा रहा था रात में। हैं? तो पाणी में के, रात नै वा एसी खराब होगी बैठक आली, सारी रात कोनी सोया, मसकोड़े मारी गया उड़ै। सोया कित था तू, न्यू देख्या तन्ने? अरे, सोया के, घर में तो कोई था कोनी, तम बेरा कोनी कड़ै जा रही थी। अर मैं तो आके देखण लग गया, मखा उरै लेट जा थोड़ी देर, अर आँख लाग गई सैणी। ए बेहुदे, शरमा ले, बहू बेटा के घर में आण कै अर बहू के बेड पर पसर गया, तन्ने लिहाज कोनी आई? अरे तो उरै के कोई था, तब तक जा रही कड़ै थी, नू को बताओ ना आप आली। मैं तो कुएं में पड़न जा रही थी, तन्ने भी चलना था। देख ले, सोलह माथा कदे नहीं बतलाओ लुगाई, नू कोनी कहे, अक स्याणा या बात सै, या बात सै। पाड़नी कुत्ती ढाल लगी रहेगी। अच्छा, आज तक मैं कुत्ती दिखण लगी? रे, बताई सै, सारी हाण झुंझल में ना रहा करे, कड़ै जा रही थी। तन्ने कुत्ती कही किसी मेरे ते? न्यू बता दे, ले। न्यू बता तू। रे डट जा। कही किसी को कुत्ती तन्ने? अरे, नू कोनी कहंदी, यो तो एक साखी थी, वा बताई सै। साखी थी, इन साखियां तो रहण दे। ते एक बात बता, तेरी लाल में सुई क्यों रही जा सै? कदे आराम तै ही बतला लिया कर। अरे, इब अपणे आराम करण के दिन सैं, आराम तै बतलाण के दिन सैं। ये रानी रहण देंगी जब रहूंगी ना, ये बेहुदी रांड बड़गी आण कै घर में। अरे, के कह सै ये? न्यू बता, मन्ने के कह रखी है इनते, जो काम करण जाओगी, मैं थारे गैल चालूंगी। चालण नै नाटती हूँ इन्नै। एकली तीनों की तीनों रानी बाहर जा रही थी। और तो तन्नै के करणा सै, आपे करे कराऊंगी। तन्नै दो टेम पर रोटी दे देंगी, तू बैठ के रोटी खा, राम के नाम ले। क्यां तै? मैं तो चलती फिरती रहूंगी, मेरे गोड्डे चालेंगे और मैं गैल लेके जाऊंगी और गैल ल्याऊंगी इन्नै, एकली जाण कोन्या दूं बाहर मैं। स्याणी की बात मानण की जरूरत कोनी, ये बालक अपणा कमाऊ हो रहे सैं, आपे करे कराऊंगे, घणी आफत में ना पड़े, घणी दुविधा हो जाएगी तेरे। मन्नै अपनी दुविधा की चिंता कोन्या, पर ज्यूकर इस घर नै मैं चलाणा चाहूँ ना, मेरे कहे अनुसार चालेगा। यानी तन्नै घणे दिन चौधर कर ली अर घणे दिन घर चला लिया। ये बहू बेट्यां घर हो रह्या सै, इनकै सौंप दे, आपे करे कराऊंगे। क्यों आफत में पड़ण लाग रही सै बिना काम? तेरे तै कई बै कह ली, घणी हमरा लेण की जरूरत ना है, घर मेरा है, ब्याही मैं आई थी आड़ै पहले, और कल की आई ओड़ इन रिंगटियां तै मैं चाबी दे दूं, अक संभाल ल्यो तम। मैं किस खेत की मूली बन जाऊंगी, तन्नै न्यू बेरा फिर। अरे स्याणी किम्मी कोनी बणै, तू स्याणी सै ना, कोई बात हो, काम हो, तो बहुआं नै बता दे, बेटा नू कर ल्यो, नू कर ल्यो, नू कर ल्यो, वा भी चौधरे सै। भाषण देण की जरूरत कोनी, इस भाषण तै मेरा कब्जी हो जा है, तड़के किणछी जाऊंगी फिर बैठ कर उड़ै। हे भगवान, तै को बणमन को सणमन है, तन्नै ठीक बोल दे तो भी नाराज, और न्याऊ बोल दे तो नाराज सै फिर। तू कहणा के चाह रहा है? अरे मैं कहणा नू चाह रहा सूं, अपणा आराम तै बैठ और आराम कर, राम के नाम ले और अपणा दो टाइम रोटी खा और किसे नै हाँ की ना ना कह। राम के नाम तो मैं बखत तै उठ के ले लूँ हूँ, मन्नै भी बेरा सै, साथ देगा तो राम देगा, पर ये कुतरी है ना, ये कुतरी, इन कुतरियां नै उंगली के इशारे पर नचाए नहीं राखी, तो मेरा नाम सुनीता नहीं। रै नू नहीं बोल्या करै सै, ये बेचारी सब किम छोड़ के आ रही सै, बेटी बणा के राख इन्नै। तेरी माँ नै मैं क्यूकर राखी थी? न्यू राखी थी ना? अरे वा तो अनपढ़ थी, तै तो समझदार सै, उन्नै तो ज्ञान कोन था बुढ़लियां नै तो। मेरी समझदारी गई नबी आले में, और मैं तो ऐसे चलाऊंगी, ऐसे आंगली के इशारे में। मैं इन्हों कुछ किम्मी कोन चलाऊंगी, ये बस सुणन लाग रही सै, कदे स्यामी होगी ना, तो फिर के रहेगी तेरी? बताऊं, ये तो के बेरा होंगी कि ना होंगी, जो तेरे लक्षण है और जो ये मेर है ना, ये करवाऊंगी। अरे मेर कोनी, मैं तो सही बात कहण लाग रहा हूँ स्याणी, तेरा समझ में कोनी आ रही। घणा बोलण की जरूरत ना है, अच्छी बात नहीं है ना, टेटुआ दाब दूंगी तेरा भी, या अरे बता। टेटुआ कोन, दुख पाओगी और तो के सै। और देख सुथरी ढाल राख्या करें बालकां नै। तू न्यू करे, अड़े तै खड़ा होकर बैठक में पड़ जा। अरे बैठक में तो जाएगा मैं तो, फिर तेरा समझ में कोनी आवे। खड़ा हो, चल मेरे आगे आगे हो दे, चल। ओ ल्यूंगा आगे आगे, तन्नै भी सै ना। मैं जो कुछ कहण लाग रहा हूँ तन्नै सही कहूँ भाई, ईब तक जितने भी प्लाट दिखाए हैं ना, सारे प्लाटां में सुथरा प्लाट है यो। हाँ, हाँ। अरे 30 बाई 30 का है, 100 गज जगह बता। और डबल गली लाग गए, सूरज लिकड़दा का नहीं मुंह सै। अरे कोई दिक्कत कोनी, बाकी कर लेंगे 100-200 के ऊपर नीचे। ठीक है, करूँ 2 मिनट में। हाँ, आ जाइए, आ जाइए, तो लोकेशन पे आ जाइए। हाँ। तन्नै दिखती कोनी मैं दुखी हो रही हूँ? आज ही, आज ही कर लिए, कर लिए। के समस्या होगी, क्यां तै दुखी हो रही है तू? तेरी माँ नै ना साम डंडा दे रखा कती। के कही है माँ नै, किमे कही है तेरे ती? यो कोई मतलब हो रहा है? गाल में घेर के खड़ी होगी, इतनी तेज तेज बोलण लागी, म्हारे खातर डंडे से मारण लागी, सारी दुनिया खड़ी खड़ी देखण लाग रही थी म्हारे कानी। किमे खोट करया होगा? डांगरां का काम कर आणा खोट सै? फिर? काम तो करना ही पड़ेगा स्याणी। तो फिर? तेरी माँ नै वा चीज भी अच्छी ना लागती, काम करां। फिर क्यों छो में आई? न्यू बोली, तम एकली गई है क्यों? एकली नै और न्यू काढ कुत्ता पाल ले, म्हारे गेल भेज दिया कर, चल्या जागा, आ जागा। तो तेरी माँ तै बात करना इस बारे में। माणस देख स्याणा। माणस खावै थोड़ी है कोई। तन्नै कह राखी है, तो शर्म करूँ ना, बर्दाश्त नहीं होती है मेरे कती भी। करे जा, माँ की शर्म करण में फायदा है। माँ की क्यां ती शर्म करे जाऊं? एक हिसाब होया करे, एक लिमिट होया करे हर चीज की। माँ के सामने तो मैं भी ना बोल सकता, बाहर बुला ले मैं कितना है भी तू। यो कोई मतलब ना है। न्यू थोड़ी होया करे। इसका मतलब बेशक म्हारी घेटी में गूंठा दे दे, तेरे तो कोई फर्क ना पड़े। ना, ना, इस बात की तसल्ली है, माँ जान तै कोनी मारता मैं। जान तै मार दे वो बढ़िया, इसतै बढ़िया अधमरे करके छोड़ राखे सां। खामखां काली मानी रै, बड्डा आदमी क्या है खरा, माड़ी मोटी। खामखां। और? तेरे ती किमे कहंदी कोनी, ज्यां ती तन्नै खामखां लागै है। तू म्हारे घरां चाल अर मेरी माँ तेरे पाछै लेकर डंडा पड़ेगी ना, जब बताइए खामखां था, अक जायज था अक नाजायज। ससुराड़ में कमे जाया करूँ मैं। हाँ तो ससुराड़ में मैं 24 घंटे रहूँ, धंधा भी फूकूँ, सारे काम करण लाग रही, फिर ऊपर तै मार भी खाऊँ, क्यों? तेरा तो घर सै यो। तो फिर तेरा घर कोनी वो? मेरा कित सै, मेरा साळा का घर सै वो तो। अर मन्नै किते भी अपणे घर की फीलिंग ना आती। उड़ै वो तेरा साळा का, आड़ै ये मेरी सासू का। रुस ना स्याणी, तेरे हैं दोनों घर। अर इस घर की असली मालिक तो तू ही है। असली मालिक कित हूँ? अपणी माँ ने कह तो सकै है। देख, इब काल माँ ने मेरे ती किमे कही ना, मैं सुणा दूंगी। फिर मेरे ती न्यू मत ना कहिए तन्ने या करी के। कोन्या कहण दूं, तन्ने किमे नहीं कहेगी माँ। हाँ। और चाहे सारा घर ने बास दियो, और बता। हाँ, ठीक सै। रुस्या ना कर, हंसदी आच्छी लागै, जमा भुंडा मुंह बणा ले बड़का की ढाळ, मोटी बुद्धि की। देख, लेट होण लाग रहा हूँ मैं, एक कप चाय बना ले बढ़िया। मेरे बस की कोनी। चाय भी बनानी बस की कोनी? ना। और तेरा भला हो जा, माँ ठीक के छोह म्ह आवै भाई, फिर मैं ना कहंदा किमे माँ ने। माँ की कोई गलती ना इन बातां में, 1% भी गलती कोनी, सारा खोट तेरा सै। ये उम्मीद या थी तेरे तै, तू इस तरीके का रिएक्ट करेगा मेरी गेल्या। कोई बात कोनी, कितने एक दिन बर्दाश्त करूंगी, आपे सुलट लूंगी बुढ़ी मैं। भागवान, अरे, अरे, सोण का टाइम है के? खड़ी हो ले एक बार, एक आधा काम कर ले यार ढूंढ का, हैं? अरे, मन्ने बाहर जाणा है, देख कछने कछने मांडू हूँ, एक आधी जोड़ी तो लत्ते दे दे, तौलिया दे दे, अरे, मैं नहा लूंगा, कोए रोटी सेक दे, कोए टूक दे दे मेरे दे, अरे, मन्ने बाहर जाणा है। इस जुबान का ताला ला ले। इस घर में तेरी माँ भतेरी, जो सारी हाण काऊं काऊं करती रहे। और अब 2 मिनट आँख मीची थी। हाँ, ये 2 मिनट मिले ना तन्ने आँख मीचण ने, साबत दिन ठा लिए ना रहे। और के करया करे? अरे अपना काम निपटा के आराम से सो ले। तू एकली थोड़ी ना घर में, दो और भी आ रही हैं, वे भी काम करे हैं। मैं फेरे लेकर आ रही हूँ, मॉल की ना आ रही, ज्यूकर हुक्म चलान लाग रहे हैं। जुबान पर थोड़ी सी लगाम दे ले। मैं नासा पे मारूंगा, मेरी गेल्या जबान लड़ाई तो। मार रह सको और कर भी के सको। तेरी माँ ने भी आज गली में कितना जुलूस काढ़ा है, लेकर ना डंडा गैल गैल हो ली म्हारे। माँ के होगी, सरूपणखा होगी भाई, याद है कति। मैं न्यू कहूँ, करण दे माँ ने जो करे, तू बातां पे ध्यान ना मत दिया करे। ना दे ध्यान है? 4 साल हो गए भुगतती ने, ना बोल्या करती, इब बराबर नहीं आगी ना, बोलना पड़ गया मन्ने। कद लग भुगतूंगी मैं? तू बड्डी है, हर बड्डी का फर्ज हो है। बड़ी हूँ तो नाड़ काट लो मेरी। सारे घर का काम भी करी, 2 मिनट आँख लगी तन्ने, उसमें भी ना सुहाई मैं। किमे ना पीणा मन्ने। तो बना दूंगी। देख, मेरी बात सुन, तू देख, माँ की बात कह के मन्ने इमोशनल कर दे है, तन्ने बेरा माँ तै अलग मेरा सै एक। मरी कोनी, जीवे सै। तेरे तै अलग कौन है? मैं प्यार कितना करूँ तेरे तै, तन्ने बेरा है ना? झलकै है प्यार, बेरा है। बहुत गुणा। इतनी सी भी शर्म ना करे तू। अरे तेरे अलावा मेरा सै कौन? अरे मेरी गेल्या बुरा ना रे, तू तो मेरा तो कालजा थोड़ा और ढाल गया, तन्ने बेरा है मेरे पै रोंदी कोनी देखी जा। अरे तू रो के जो किमे भी कह, मैं तो वो करण ने तैयार हूँ, तू देख रो ना, हाथ जुड़ा ले भागवान। मेरी बात सुन। सुना। छोह में ना आया कर। अरे माँ भतेरी है रोला करण ने। अच्छा। और जो तू ए न्यू करेगा, तेरे सहारे तो आ रही हूँ। मेरी जिंदगी क्यूकर कटेगी? मैं तो मेरे पीहर फोन कर दूंगी। ना, वो कित्ते फोन करने की जरूरत कोनी। अर माँ ने मैं समझाऊंगा, अर मैं बाबू तै भी कह दूंगा, अर माँ थारे तै कुछ नहीं कहेगी। अर फिर न्यू कहूँ, थोड़ा हाथ देख, माणस में सहन शक्ति होनी चाहिए थोड़ी सी। मन्ने सहन करते ना कई बार हो ली, पर मैं तो न्यू कहूँ भी, आज छोटनी आई है, हाँ। घर न बांध के चाल्या करे। छोटनी आई है, या के सोचेगी? ये रवैया। या बात तो मन्ने भी महसूस हुई है। अक तू बड्डी है, अरे छोटी आगे तेरी बेइज्जती करे माँ, तो तेरे पे के बीते है? मन्ने बेरा इस बात का। बेइज्जती ना, आज बेरा के बोली? कित्ते जाओ ना, मन्ने गैल लेके चालियो। अब या एक जनी और हम तीन जनी, तीन तीन घरां का काम हो जाए, घेर का भी, पाणी का भी, डांगरां का भी, घर का भी। उसने कित कित लिया हांडां हम सासू ने। और फिर सारी रात उसके पाँव पोंछो, बर्तन धो, गरम गरम उसने बना के दो। के बात है? हम भी लुगाई की जात सां, म्हारे जी कोनी के? तो मैं भी कहूँ, अक परसों रात ने तू क्यों नहीं आई? लाइट का तो बहाना था, तू पाँ पोंछे गई पूरी रात। पाँ पोंछी गई, उड़े नींद आ गई मन्ने। रे बेहुदी, तेज तो घणी है बे, मैं तो तन्ने सूधी मानूं था। देख। कह ले बेहुदी, मन्ने तो भी बुराई मिलनी है, चाहे उसकी कितनी ए सेवा कर ल्यूं, चोटी में तो घी वे ही घालेंगे। अरे बुराई की बात कोनी, मेरी बात सुन। डले उस बड़बेरी के लाग्या करें जिसके बेर मीठे हों। समझ तो मेरी बात में। अरे तू कितनी सुथरी, गुणवान, सुशील, सारे घर ने जोड़ के राख रही, सबकी कितनी कदर करे है। अरे तेरे तै अच्छी तो पूरे गांव में बहू कोन्या। सही कहो जी। हाँ। आप समझो मन्ने। हाँ। जद तो 4 साल काट दिए। हाँ। अच्छा, न्यू बताओ, के पियोगे? Cold coffee. Cold coffee बना के लाऊं घर में? होटल में आ रहे हो? ठीक, अरे तू इतनी सुथरी हो के मेरे खातिर कोल्ड कॉफी नहीं बना सकती? मैं बढ़िया सी चाय बना के लाऊं, उसके गैल लाऊं आलू के परांठे। हाँ, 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 अरे वो पानी डाल दिए तो नहाऊंगा। नहा ले। ठीक। राम जी ने भी चाला ए कर राख्या ही, सांद ओढ़ लिया, न्यू नी बरस जाऊं, अर लद्या लद्या हांडे है, कितना रेत चढ़ गया। तले नै आ जा, तले नै। इसनै तो पाछे देखूं। आजा, आजा। के था? कुछ ना माँ। के था? कुछ ना माँ। यो के था? यो के था? ममता बारणे में बैठी थी अर तो मैं दिख गई उसनै, तो वा हाथ हलाण लाग री थी। फिर वा हाथ हलावै थी तो, वा हलावै थी ना, तेरे तै उसनै न्यू कही थी, तू हाथ हला दी। तो माँ, के बात होगी जब वा मन्नै बोल पड़ी, मैं उन्नै बोल पड़ी, कुछ क्यों बोल पड़ी तू? किसनै इजाजत दी है तेरे तै? हे माँ, के लुगाई पुताई तो बोल ए लिया करै, मन्नै कोई गुनाह थोड़ी कर दिया। कै दिन होए हैं आई नै तन्नै? आई नै कै दिन होए हैं? आज तक इतनी हिम्मत उन तै ना दी है, अर ना उनकी होई है इतनी हिम्मत। अक माँ न्यू छात्यां पै चढ़ कै न्यू करै। तन्नै देख क्या हाल हो रहा है। तू उठी, नहा धो के तैयार हो ली, कोई बात ना, मन्नै बढ़िया लागै मेरी बहू नहाई धोई सुथरी रहवै, सुथरा खाओ, सुथरा ओढ़ै पहरो, मन्नै अच्छा लागै है। पर ये वाहियात की हरकत है ना, कती सुई के नाके में का काढ दूंगी बेटी, ध्यान दे लो। आज तो तू ममता बता के कहवै है, के बेरा किसे छोरे कै ना करती हो, मेरे तै बर्दाश्त नहीं है ये बात। आज तो माफ कर दी है, आज के बाद इसी हरकत पागी तो घेटी दाब दूंगी। माँ, यो कोई तुक कोन्या, छोटी सी बात का आपनै तो बतंगड़ बणा के खड़ा कर दिया। अर बात करै तू छोरे की, मैं किसे गेल्यां भाज गई के? भाज के देख तू, देख भाज के, 6 फुटा छोरा जाम के दे रख्या है, तेरी हिम्मत हो जाएगी? अब तू लखाण की, भाजण की तो बात दूसरी, तू लखा के देख ले, अर वो भी मेरे राज में। के बात होगी माँ? क्यों पीट्या करै ना सारी हाण गधी की ढाळ, बता? मार सही है, बीजी सही इनकै भी, लेकिन जब हमारे खुद के ठाए गए ना। जबान बंदी करके बोल। इनकै आगै मेरे तै बात करणी है भीतर। स्याणी, दूर तक आवाज जाण लाग री सै, क्यों 24 घंटे रोळा मचाया करै बहू से? ना माँ, इसे कड़वे बोल बोलण तै बढ़िया तो मन्नै जान तै मार दे। क्यों? मैं तो सूनी हांडूं, ना मेरा माँ बाप, ना मेरे पीहर, कुछ कोन्या। तेरा तो जब जी करै, जब ए मेरै मार दे। सै तो सब किमे, पर ना होए बराबर है मैं। अरे ठीक। क्यों मारण लाग री सै? के कर दिया इसा इसनै? या पिटण के काम करै है। के पिटण के करै सै? मैं स्याणी, तै भी सै ना 24 घंटे नै बहुआं कै जूती काढ गेली रही जा सै। मैं न्यू कहूँ, नादान डासर हैं, जिन्नै मैं पहली बात तो पल्ला नहीं कर रही, दूसरा ममता बैठी थी, मैं तै न्यू करूँ थी, क्यों? के लागै थी वा? तो फिर मारै के, आराम तै भी समझा सकै सै, भीतर बिठा के कमरे में। के बोली? अक मैं के भाजी हूँ? देख, इसके शब्द सुन ले एक बै। रे तो तू भी तो आराम तै कोनी बोलै, तै भी तो चोटी में बुटका भरै सै इनकै। स्याणी, समझ जा। भीतर हो, भीतर हो, भीतर हो। जा बेटी, आगै ध्यान रख्या कर। हैं? के लग रहा कहणी इसकै आगै? हैं? अरे के? लेवाऊं मेरे। घर में रोळा अच्छा कोनी हुंदा। एक ओड़ की मूछ कटवा दूंगी, या पहले बता दी है तेरे तै, अर तू फेर मेरे ले है। मैं न्यू कहूँ सूं जी लेण दे स्याणी, डट जा आराम तै, क्यों ताता बळदा खा सै? तू अपणी बात कह 100 बै, तेरी ओटूंगी, पर इनके बीच में बोल्या ना, मेरे तै बुरी ना जाए। अरे तो ये भी तो अपणे बाळक सैं। बाळक सैं ना, तो दूसरे के थोड़ी सैं। मन्नै न्यू बेरा है, क्यूकर राखणी है, अर मैं आप राख लूंगी। अरे तो तेरा तरीका गलत सै राखण का। अरे प्यार तै राख, दाऊं समझा, कोई काम नहीं आओ, काम बता, कोई गलत काम कर दे तो उन आराम तै बैठ के बेटी न्यू नहीं करया कर, मैं मना ही नहीं करती, मैं न्यू कहूँ सुथरी ओढ़ो पहरो खाओ, मैं मना नहीं करती, पर गलत कोई ना चालण दूं। अरे गलत को नहीं करता पर। चल। समझेगी या। अरे सुना सके। के सोची फिर? सोचोड़ी कोसी पूरी हो जा है। सोची तो रावण नै भी थी कि अंबर में पहाड़ी ला दूंगा, पाणी पै काई नहीं रहण दूंगा। जल का दूध बणा दूंगा। हाँ। कोन्या हुई पूरी उसकी भी? कोन्या कर पाया पूरी भाई। फिर अपणी भी ना हुआ? मुश्किल ही लाग इस हिसाब तै जुकर रंग ढंग चाल रहे हैं ना, जुकर ये सिस्टम चाल रहा है। मेरे तो समझ तै बाहर है भाई, बाकी तू देख। डोसे भी पी रहे हैं। डोसे का है, माँ की सुबह नस पाटण नै हो रही दिमाग की, दिमाग। समाधान तो करणा पड़ेगा, सीळे चूल्हे कितने बैठेंगे। भाई, समाधान तो काढ दिया संजय, पर न्यू सोचूं हूँ, क्यों कुतरेड़ मुँह लाई, न्यू काम चाल जा मखा। बात मुँह लाणे की ना होती रही सै, बात समझ की होया करै, अर समझदारी का लोग फायदा ठाण लाग रहे हैं। एक तो चाल गया लिकड़ के, उसनै को मतलब कोन्या, ना घर तै, ना भाइयां तै, ना माँ तै, ना बाप तै, ना बहू तै, हैं? अरे न्यू भी होया करै के? समय खराब हो ना आदमी का, जिब हो तो के बेरा के जावै है। थोड़ा यो समय विपरीत चल रहा है। यो जिस दिन ठीक हो गया ना, जलेबी बरगा सीधा पावैगा सारा घर। अच्छा। हाँ। बेरा ना भाई, को सा घाट नहीं है, मन्नै तो ऐसा लागै है। उसनै कह ले, वो अपणे तै स्याणा नहीं मानता, हैं? माँ अपणे आप तै स्याणी नहीं मानती किसे नै। पर तेरी बोड़िया है, वा नहीं अपने आप तै स्याणा मानती किसे नै, हैं? या स्याणपत आड़े इधर इधर आई रह जाएगी। ये जो चौधर है ना, या जो माँ चला रही है, या बिना सोचे समझे चला रही है। कि मैं कह भी तो ना सकते, माँ रहेगी अपनी, हैं? रासा तो आड़े हो रहा है अरे सारा। बाबू तो हो रहा है रांडिया, इसतै तो बढ़िया चूड़ी पहर के घरां बैठ जा। इसनै तो एसी इसी दिखगी, अक एसी में लिकड़न का जी ना करता। अरे आखिर में बाप एक वक्त राह ले रहा है उसनै बचाए। यार, बाप तो सै, कम ना हक की बात तो कह सकै है, हैं? हक की बात कहो तो फिर के बात थी, 25 साल पहले कह दे रखी तो। जदी देख बस उतरे डला काट देना माँ। दादा इसनै थोड़ी देख के आया था। दादा तो उन्हें मौसी नै देख के आया था। अच्छा। जिब ए ना बोली हक की बात तो बाबू नै। अरे, ये देख्या मन्नै कई दिन पहले, मन्नै कहूँ जब सुथरे दीदे काट दे है ना, मूत दे पजामे में आज भी। मन्नै ऐसा लागे बाबू ए मूतै है। बाबू ए तो कहूँ हूँ। जब माँ काट दे ना सुथरे हे दीदे बाबू कहने, हाँ तो बाबू ए पेशाब लिकड़ जा, न्यू कहूँ हूँ मैं। या दिखदी पड़ी है। करां के? समाधान के हो इस बात का? समाधान तो वा तेरे वाली बात सै, समय बड़ा बलवान, समय तै डर के रहना चाहिए। छोड़ दे समय पे, चालण दे जुकर चाल रहा है। ठीक है भाई, किसे नै ठीक कही है। बोले, समय करा दे, नर के कर ले। समय आवणी जाणी। समय पे प्यारा धोरै धर जा, बोले, समय बदल जा वाणी। क्या बात है। समय का अरे चक्कर है यो। ज्ञानी तो घणा है मेरे भी भाई तू। एक काम करया कर, सलवार पहर के सांगां म्ह नाचण लाग जा, वो म्हारे तो घर का सांग हो रहा है। अच्छा। फिर बन जाएगी इज्जत थारी। अरे खोपड़े। भाई। शर्मा लिया कर तेरा भाई। के शर्मा, तेरी गेल्यां हंस बोल के माड़ा मोटा टाइम पास होवै है ना, तो न्यू बता, घर में चिंता तन्नै भी रह, मन्नै भी रह है। इब देख बांगड़ा बाजण लाग रहा, तू भी लिकड़ गया अड़क दे ही, अर मैं घरां जाता देख के मैं भीतर धोरै बैठ गया। बाकी एक बात बताऊं। के? मैं तो कहूँ, इन्हें तीनों नै कह दे, एक्का बणा के माँ की भी बांध दे तो ठीक नहीं है। अरे डट जा, डट जा मेरे यार, लोग न्यू कहेंगे, अक ना चंद्रपाल के छोरे नै माँ पिटवा गेरी बहुआं धोरै। अबे माँ काम इसे करे है, इसमें क्या गलती है, बता, तू बता। ले सोचेंगे इस बारे में भी, विचार करेंगे। नारद जमा जुल्म कर दिए। के जुल्म कर दिया? ले आज उनका है। बोलने कोन दी, मुंह पर बोल देना ना। मोनू और का ब्याह है आज, चल जिम का वहाँ। मोनू और का? हाँ। अरे पेठा ही सब्जी पाओ, उनके इसे हुआ। छोरे का ब्याह है, वो भाई वाले का। फेर उड़ै के तन्नै कलाकंद पाओगा, अपणा घरां खा रहे हैं टिकड़े। घरां तक सुलड़े आदमी हूँ हम है। और दो ब्याह हैं, एक मुकेश का भी तो है आज। अरे किसका नाम दे दिया, दायफ के कंजूस आदमी हूँ है। अरे कंजूस तो हैं फिर अपन टेंट भी कोन लगवाए, पाँव लगदा रहे, फरसा बैठा हूँ, फर्श ले आ रहे स्कूल में तो। ठीक है। चल बे तन्नै, मैं न्यू सोचूं ना, टिकड़ा तो पंडा छूट जाए। बाकी सूत खूब बैठा वो इसका। पहले तो उसका नरेश का होना था, उसका कुकर होया? अरे, मैं बताऊंगा तन्नै इस बारे में भी, लंबी कहानी है। आजा। आजा, चल। बाकी एक बात सै, घूंट मार के रोला तो कर सका आप इनके ब्याह में। अरे क्या ना घूंट मारे नहीं मेरे यार, अरे वो दुनिया स्वाद ले, वहाँ पे उनके ले लें, क्या देखिए यो पीपा लिया मन्नै तो एक 35,000 रुपये का, देखी, ठीक सै। टोटा नंदारी, टोटा दोनों का दे महाराजा, दोनों। अरे ठीक चल रहा है यार, न्यू है। ठीक चल रहा, देखा, वाह, इसके लिए। हाँ, वहाँ तो 3 रुपये में भरी जाएगी। कागज इसके टूट रहे हैं। कागज वो पूरे हैं। कबाड़ का काम लग जा करण, फायदा ही फायदा है। रहण दे ना मेरे यार, को सर में मारा लठे। ए रेखा। हाँ बे। की करे है? क्या होना, रसोई नै संगवाऊँ, सब्जी बना दी। तन्नै चाय बना के पकड़ा दी भाभी को? हाँ। चल यो तो बढ़िया करे। मन्नै सोची थी, मेरी आँख लाग गई, कदे चाय ना बाहर होगी तो फिर माँ रोला करेगी। क्यों चिंता करण लाग रही है? जब मैं रही, तेरी आँख ना उगड़ी, तो किमें दिक्कत होगी तेरे? ये दौर जिठानियां का सहारा है इस घर में, जद टिक रही हाँ। नहीं अर जे सासू नै देख्या ना, जमा नाक में सुतली पो रखी है, डटा भी कोन जावै बेबे। बस नाम ना लेवे बेबे, कति घणा भुंडा दिमाग खराब हुआ है। कदे न कदे मेरा तो ऐसा जी कर जा, जो इसनै दे के गोड़ियां नीचे दे धड़ाधड़ करती। बस, बस। हाँ, मजाक की बात। सासरे में रहना है। सासरे में रहना तो एक हिसाब हुआ, अगर वा भी तो इस घर की बहू है, उसकी गेल्या किसे न्यू करया है? या तो है। और मैं न्यू कहूँ थी, मन्नै मेरा घर जाण नै जी करे है। कम से कम पूरा 1.5 साल हो गया। फिर? और माँ का आगे जिक्र करूँगी तो हाँ ना, हाँ ना करेगी। और तीनों एक बार चाल पड़ां तो थम न्यू कह दियो, माँ जा आण दे बेबे नै, मेरा भतीजा हो रहा है, कुआ पूजन सै। बेबे म्हारी के मान लेगी? तू न्यू कर, तेरे भाई नै बुला ले, वो कह देगा ना जब भेज देगी। वा कहावत सुणी है, आंखें देखी माखी खा जा। मेरा भाई जा अड़ै आ गया ना, सीटणी इसी इसी सुणावैगी। साची पूछे ना, मेरा भाई न्यू और कहवैगा जाकै ना, आई बेबे तू भुगतै क्यूकर सै? और बेबे तेरी माँ का फोन करवा दे। ना ना, बेइज्जती म्हारी खुद ना करवाती, राजी खुशी बतला ले है। बस मन्नै तो इतनी कह रखी है कि मेरी सासू थोड़ी सी अकड़ू, उसके बिना बूझी ना पिया करूँ मैं पाणी भी। ना बेबे, ये तो थारा आए पीछे बोलण लाग गी रेखा, पहले तो सांस भी ना निकले थी उसका आगे मेरी। ना बेबे, बोलण का कति जी भी नहीं करता। माँ के गेल्या न्यू स्त्री के तरह होया, जणु इस घर में कोनी, हम जेल में रहण लाग रहे हैं। और ऊपर तो उसके बेटे। फीलिंग ना आती घर की। म्हारा आगे तो म्हारे, और अपनी माँ का आगे माँ के, उन्हें म्हारे ते भी न्यारा डर लाग गया। कोई बात कोनी यार, छोड़ उस बात ने। अच्छा। तू कर लिए माँ तै बात, और मन्ने कोई दिक्कत कोनी, मैं आप संगवा लूंगी घर का काम। ठीक है, मैंने कहा दो कप चाय और बना ले, मैं भी पी लूँगी, थोड़ी बुखार की सी देही हो रही है। चल कोई ना, बना के लाऊं मैं, आराम कर तू। बना ले तो। इतने फोन करण लाग रही हूँ, फोन क्यों ना उठा रहे? यार, काम लग रहा था। तो काम, काम, सारा दिन काम में करे जाओ के? मैं मुश्किल तै थोड़ा सा टाइम काढ के आप तै बात करूँ हूँ, फिर मैं फोन भी ना उठाओ आप। काम भी जरूरी है यार, ठीक है। मेरे ते भी घणा? ना, ना, तेरे तो जरूरी थोड़ा ना। मन्ने तो ऐसा ही लागे है, अर मन्ने तो एक डर और लागे, कदे मेरी सासू ना आ जा। तो फिर तेरी सासू का डर क्यों डरे, तू डरे क्यों है? तो के करूं, तने बेरा चोटी पकड़ पकड़ गाल में मारे बगा के, गाली बिना तो बोले ही कोनी। एक बात बोलूं? हाँ, बोलो। चल, अपन दोनों ब्याह कर ले फिर पास के। ब्याह कर लिया? और? फिर इब्बे? के दिक्कत है? जब तेरी सासू तेरे डर लागण लाग रहा है, तन्ने खुश नहीं रखेगी, तो खुश किसके लिए रहोगी? मेरे के लिए ना। तो अभी ब्याह कर लेंगे, मेरी माँ तन्ने बहुत खुश रखेगी। सच्ची में? खुश तो मैं तेरी गैल ही रहूंगी। आड़े तो मैं जमा नरक में आ रही हूँ। ना तो ढंग तै खाण देते, ना रहण देते, ना सोण देते। बेरा ना इनके के मन में आ रही है। और मेरे गैला नहीं, सबके गैला न्यू रखा है या। मेरे दोनों जिठानियां, उनके गैला भी कदे प्यार तै बोले भी कोन्या। तैयार तो मैं भी हूँ, फिर मन्ने थोड़ा सा टाइम चाहिए। हाय, किस तै बतलाण लाग रही? किसे तै ना माँ। बतलावे फिर मैं। हाँ माँ, वो आपके बेटे तै बतलाऊं थी। ले तो मेरी भी बात करवा दे, फोन क्यां तै धर दिया? रेंज कट गई इब, और वो भी रुक रुक के आवाज आवे थी, मेरी भी अच्छी तरह बात ना हो पाई उससे। फिर आड़े रेंज कटे थी, तू बाहर आके बात कर ले। हाँ माँ, बाहर क्यूकर बात करूंगी आपके बेटे तै? ना, जब रेंज की दिक्कत थी तो कर सके है ना, के किसी और तै थोड़ी करे थी, मेरे छोरे तै तो करे थी। माँ, दोबारा फोन आओगा ना, मैं जब आपकी बात करा दूंगी। और रेंज आड़े नीचे तो रहती है कोन्या, ऊपर रवे है, और ऊपर मैं जाऊंगी तो आप खामखा मेरे गैला रोला करोगे। मेरे छोरे का फोन आवे ना, जब मन्ने बता के चली जाए, मैं के तन्ने नाटू थी, ऊपर जाके सुथरे तरियां बात तो हो जाए जब। और फिर मेरे ते दे दे फोन, मेरी भी बात हो जाए मेरे बेटे ते। माँ, उसने इतना कड़ा टाइम मिला है, वो मेरे ते भी थोड़ी थोड़ी ये बात कर ले है, जब न्यू कह दे मेरी ड्यूटी होगी शुरू, जाऊँ मैं तो। अच्छा, इसका मतलब है तू कहना के चाहे, अक तेरे ते मैं उसकी के मैं कोनी लागती? माँ, या बात ना कहती मैं, उसने इतना टाइम ना मिलता। मेरे तो टाइम ना मिलता बात करण तई बस। कोई बात ना माँ, इब दोबारा फोन आओगा ना, आपने फोन पकड़ा दूंगी, आप ये बात कर लियो। ठीक से, और चल कर ले काम, रोटी खाई है? खा ली माँ, आप ती खा दियो, आपने ना खाई थी। हाँ, चल कोई ना, बाहर बैठ के खाऊंगी मैं भीतर गेल्या। चल, आजा। क्या हो गया? पानी छोड़ गई मोटर, के होया? पानी है कोनी, मोटर तो ना बळ गई है, जाए रोए की। के हो गया? के हो गया? ये पेंडा भरूं थी। हाँ। और बेरा ना मोटर चलती चलती बंद होगी। अरे बिजली चली गई होगी। अरे आज मेरा तो दिमाग का काम ना करता, देख आवाज सच्चे है ना आंती। गर्मी में से ना बेरा कोनी तेरा दिमाग क्यों रहा, नींबू पानी पिया कर। चल इन बातां छोड़, नू करे, पिलसण आ रही से, वो बैंक वाली कापी लेके दे, पिलसण कढ़ा ल्याऊंगा। क्यां तै कढ़ा ल्याओगा? और क्यां तै? तमाकू खातर है और भाई खर्चे से, दवाई पानी खातर है, चाहिए गोज में रुपये, टाबरां पे के मांगे जाए सी रोज। सुन, बात से 2 महीने पाछे, पिलसण मत कढ़वावे, इन बालकां पे ले खर्चा, क्यों ना मांगता? रोई तमाकू के इनके छोटे छोटे खर्चे बालकां मांगे, शर्म कोनी आओगी? शर्म क्यां तै? पैदा नहीं कर रखी? अरे पैदा तो कर रखे से, और बेचारे नाटे भी कोनी। फिर? फिर मैं नू सोचूं, अपनी पिलसण आवे से ना, तो अपने बरत लिया। नहीं, अपने नहीं बरतने, अपने जोड़ने हैं। और बालकां की जो तनख्वाह है, इन धोरै छोड़े ना करे, खर्चे के दिया कर इनने, इन पै तन्नै मांगण की क्यों जरूरत है? मैं तो न्यू सोचूं थी, तन्नै तो आज घणे दिन पाछे या बात बताई है, अक बालक तन्नै पीसे ना देते। अरे मैं को मांगदा ना, बालक तो को नाटन है। नहीं नाटन, तो इब की बार दोनों की आवे ना हाथ में पीसे, न्यू कह भाई मन्ने दो, तेरी बुआ का भात से, पीसे इकट्ठे करूँ हूँ मैं। चल रहा तो वो तो बाद में इकट्ठे काम आ जाएंगे। फिर एक बात और सुन स्याणी, तू भी बालकां तै बना के रख्या करे, ठीक से ना? इसा है स्याणा, मन्नै अपने बालक भुंडे कोन्या लागते। न्यू कहा करें, आंगलियां तै के नू दूर कदे होया करें। बालक तो मेरे सैं। अरे जाम राखे उनका जिक्रा कोनी करदा छोरयां का, मैं बहुआं जिक्रा करूँ सूं, उनने भी सुथरी ढाल राख्या करे। तेरा तो वो काम हो रहा है, भेड़ के बीन बजाई अर मटर मटर जुगाल है, उड़े आके फेर रुक जा है। कितनी बै कहवावेगा तू? मतना मन्ने हद पार करण दे, अक मैं वो काम करूं, अक जो तन्ने खान कुत्ते खीर तेरे गेल काम वो हो जा। तू इसा काम करे ना, अक मन्ने कहणी पड़े। तू अपने सीधी सीधी चाल, सीधे सीधे काम कर। इब तै नू कहूं सूं, बस नू सै ना, नू तार में काढण हो री सै। तन्ने दो रोटी नू नहीं होया करे है। तन्ने दो रोटी मिले है ना टाइम पर सुथरी? अरे मिले सै, फिर थारा रोला तो कोनी समझ रहा। फिर तन्ने कैसी दिक्कत हो रही है? अरे दिक्कत, घर में रहण लाग रहा, मन्ने दिक्कत कोनी। तन्ने कोई किमे कह है? कोई सी बहू आके कहती हो, आ बता मन्ने। अरे कह के तू रही कहण ने, उनका नंबर कड़ै आओ था, तै को ले दे पड़े ने। बस ठीक सै, मैं ना ले दे पड़ रही ना, तो जो मैं कर रही हूँ ना, वो ठीक कर रही हूँ। मैं बंधी बवारी देखना चाहूँ हूँ, और वा बंधी बवारी जब रहेगी, जब मैं करड़ी रहूंगी। तू ठीक कोनी कर रही स्याणी, एक दिन दुख पाओगी, तन्ने बताऊं सूं। ये जो तेरा तरीका सै ना बंधी बुहारी राखण का, यो गलत सै। तू माणस, माणस का बीज हो, तो मेरे ते आज तै पाछा दोबारा मत कह दिए इन बहुआं के बारे में। अरे तो किसने कहूँ, आड़े घर में रहूं सूं, कहणी भी पड़े सै। कोई गलत काम होंदा हो तो टोकणा ही पड़े है। गलत क्या करूँ मैं? अरे गलत इन बहुआं ने, तू एक बात बताऊं के, के तो कोई सी छोड़ के चली जागी, अर छोरयां घर उजाड़ देगी, और किम्मी बात कोनी। कित ना जा, कित जाएंगी? सेठ हैं घर की, इनका सै के आगे पाछे। अरे किम्मी कोनी हो चाहिए, लेकिन आजकल तन्ने बेरा सै, लुगाइयां चल रही, एक रिपोर्ट लिखाई दी ना पुलिस में, सारे जेल में घल जावांगे। यो राह तू दिखाओ है के? अरे राह मैं तन्ने बताऊं सूं, अब तेरा थोड़ा बहुत डर है, फिर तेरा लुगाई डर नहीं भाई। आपां नहीं डरया करते। शेर, हाँ शेर। अरे घड़ा ऊपर ने थूक्या ना, वो मुंह पे पड़या करे सै, या भी सोच ले। मन्ने तो सोच ली, अर कह के चालू हूँ, पेंशन कढवाण की जरूरत नहीं है, इस पर पीसे ले लिए बस। हाँ, तो तू ही ल्या के दे दे फिर मन्ने। मैं ना ल्याऊँ। हाँ, मैं ना ल्याऊँ, सारे काम मैं करो, तो चौधर करी जा बस। पीसे की जरूरत है तन्ने। लो, पानी पी लो। नू बता, या तमन्ना की मौसी कित की है? तमन्ना की मौसी जैतपुर की हो कदे। सारा बेरा पाड़ लिया मन्ने, उसकी मौसी का नंबर कोनी मेरे धोरे, कदे उड़े चली गई हो। ना बेरा यार, किते न किते तो गई होगी। क्यों, माँ परेशान नहीं इतनी राख्या करती, जी करदा जब पीट देंदी, जी करदा जब धमका देंदी। सारी रिश्तेदारियां बेरा पाड़ लिया, बस एक उसकी मौसी को शक रह रहा है मेरा। जैतपुर है उसकी मौसी। ले पानी पी लो, टेंशन ना लो। टेंशन वाला तो काम नहीं है, के टेंशन ना ले। हैं? दिखा तो ना करदी इसी वो, मतलब, इसी सै कोनी, किसी ए कोनी, न्यू तो सही है वा, न्यू कैरेक्टरलेस छोरी कोनी, पर माँ की परेशानी की वजह तै शायद परेशान होकर वा किते निकल गई होगी। गाम में तो बेइज्जती होई है, कुछ भी हो चाहे। हाँ, न्यू तो है ही, ना सोची होगी इतनी। मेरे तो न्यू चिंता हो रही है, कदे किते कुआ जोहड़ देख के मर ना गई हो। ना, ना, मरे तो क्यों थी इसी के, बता किमे उसका दिक्कत थोड़ी थी किमे। दिक्कत तो दिमाग थी चल रहा है। नहीं, दिमाग तो माँ आच्छा आच्छा का चला दे है। डिप्रेशन इतना हो जाए, तुम तो सोच भी नहीं सकते। जो हम फील कर सकां हां, वो तुम कदे भी नहीं कर सकते। ये तो भाई रास्य हो गए, के बनेगा, के नहीं, समझ में बात नहीं आती। कि भाई विदेश में बैठा है, उड़ै तो आ नहीं सकता, म्हारे धोरै को जवाब नहीं के ना मैं कह दिया, बता दिया। ना, इब उसका आगे क्यां तै जिकरा करो, पा जाएगी एक आध दिन में और ढूंढ फिर के देख लो। बताण जोगे तो रहे कोन्या, बतावां के? ना तो नू तसल्ली के किसे गेल्या भाज के गई है, ना नू इब ढंग तै नू तसल्ली, अब किते खू री है, अर किते मरगी के जीवै है, के जिक्र करां उसका आगे, बता। चल कोई ना, उसकी मौसी को जा आओ आप एक बार। ले। पी लो ना पानी। बेरा पाड़ूं किते न किते, सरपंच पर धोरै फोन फान करके नंबर मिल गया ना, अखबार में कढ़वा दो। अरे किसे अखबार होते स्याणी, अखबार में कढ़वाए तो बेइज्जती होगी, कोई नू कोनी के खू री है, सब नू में भाजगी, समझी बात ने? हैं? कोई बात। नू तो चौकी में भी जा सकां, दरखास्त भी दे सकां, हाँ, फिर या धू धू हो जाएगी सारे, फिर तन्नू बेरा है, रात की तो बाहर लुगाई की, लुगाई ने मान ले करेक्टरलेस कर दे, जमानत घोषित। हाँ, या बात तो ठीक है। नू कोई ना देखे, वो होश का घर का रोला तो परेशानी में किते जा रही हो, सब नू कहेंगे स्वादा में जा रही है, भाजगी किते। कोई ना, तुम फिर भी समझदार हो, जो फैसला लोगे बढ़िया ही लोगे। म्हारी तो समझदारी धरी धराई रहेगी स्याणी, किमे काम ना आई मेरी तो समझदारी। बाबू, सुणै सै के कड़ै गए? अनर्थ हो गया। वो तमन्ना की बुआ तै बात हुई है, उसकी बुआ नू कह रही, वा तो शुरू ते बिगड़ेल थी। इसका मतलब माँ वा भाजगी। भाजगी? बेइज्जती होगी अपनी तो। के कहण लाग रही सै या? हाँ। हैं? सारी जगह किते बेरा पाटा, कोनी मिलै वा। कोनी मिलै? हाँ। क्यों? उसकी बुआ नू कह रही, शुरू ते उसके लक्षण अच्छे कोन थे। देख्या, देखूं थी मैं उस दिन, आड़ै पैर काले में कम उतरे थी, जब बुआ नू कह थी। तू के कहा था मन्नै? अक पाछै ना लाग्या करो, तम भी न्यू कहा करती ना, माँ, गैल ना लागा म्हारै, मैं गलत गैल ना लाग्या करती बेटी थारै, हैं? मैं इज्जत की मारी गैल लागूं थी, खिंडा दी ना आज माटी में सारी, रला दी। तो माँ, इतना भी माणस नै दाब के कोन राख्या करै, जिस ढाल तू राख्या करै। सारा कसूर तो तेरा ए सै। डोरी नै उतनी खींचनी चाहिए जितनी ठीक हो, घणी खींच सके तो टूट जाएगी। बस तन्नै घणी दाब दी नै, जी दुखी होके चली गई और क्या करै? दाब तो इन पे भी दी थी मन्नै। हाँ तो माँ, ना गई कितै। तो इतनी दाब देणी कौन सी ठीक है, और इतनी दाब दी कौन सी वा रुक गई? जाण आला तो जावैगा। हाँ, और पांचू आंगली एक सार कोनी होंदी। तू चाहे उन्नै बांध के राख ले ना, तो जाणिया तो फिर भी कोन डटै। और ये तो हीरे बरगी सै, तैं इन्नै दाब के राखै तो भी आड़ै सै ये। बेइज्जती करवाणी दिवाली हो, रोए जाओ सारा। बेइज्जती के, ये सारी तेरी माँ के काम सै भाई। मन्नै न्यू कही थी, मत भाज जा तू, हैं? मैं तो बंधी बुहारी राखूं थी अपनी बहुआं गेल्या। रहण दे माँ, इसनै तू बंधी बुहारी कह है। अरे पाणी भी पीवां ना, तो भी तेरे तै बूझ के। जै रोटी खाणी होवै ना, और जै रोटी खांदे हो, एक बार आवाज लगा दे ना कोई सी बहू नै, उठ के चाल पड़ै, पेट कोनी भरता बहुआं का। सिर्फ तेरे ताना तै पेट भरा करां हम। इतनी पाबंदी अच्छी कोनी होंदी, समझ गई? जेल बना रखा है। सब तुम ठीक हो सै। कैद खाना हो रहा था कति घर का। बेटी, तमनै मेरी इतनी बुरी लागी है बात, मन्नै दिमाग तै कती न्यू नहीं सोची थी अपनी बहुआं नै सताऊं। माँ, हमनै तेरी बात बुरी ना लागती, ना तू बुरी लागती, हमनै कह समझा, लेकिन इतना नहीं जो चिड़िया की नाड़ मोड़ दे, उसनै उड़ण का मौका दे। अरे बहू हां मैं, कोई नौकरानी कोन्या, कोई घर के काम में कमी आंदी हो, किसी नै उल्टा बोलते हो, अरे पाणी लेण भी चले जाओ बाहर, कुएं पै तन्नै उसे में। बेटी, मेरै न्यू थी, घर घर की कहानी हो रही है, कोई मेरी बहुआं के कान भर देगा, मैं तो जात गैल न्यू सोचा करती, मैं रहूं तो। क्यों? गू खावै तेरी बहू, रोटी कोनी खांदी, तू गोबर खाया करै, तेरे में दिमाग कोनी। बेटी, हाथ जोड़ के माफी मांगू मैं थारे पे, स्याणा, तेरे पे भी माफी मांगू। बेटी, जो तमनै अच्छा लागे ना, अगर मेरा दबाव तमनै ना, ना माँ, हमनै तो सच्ची पूछै ना बहुत बढ़िया बात सै जीजी, वा चली गई। अरे उसका खसम आया करता, मेरा देवर आया करता, तू के कहा करती, अड़ै सो जा छोरा, क्यों 6-6 महीना में वो घर ना आवै और बहू के कमरे में भी नहीं जाण दे। बेटी, ये पिछली बात ना बार बार में ठा के ल्याओगी ना, तो उल्टी कोन्या अरे उल्टी के आऊंगी? तन्नै तो सुना सके। दिया, समझ गई? अरे ये देख, सब किमे आपका छोड़ के आ रही सै, अरे इनके भी सपने सै, इनके भी अरमान सै। फिर मैं कहूँ हूँ, बेटी। है, तन्नै तो ये डंगर बना दिए, और जेवड़े तो बांध के खुट्टे के बांध दिए, और किते ना हालण दिए इन्नै। ज्यूकर तम जीवणा चाहो ना, न्यू जी लो बेटी। मैं थारे गैल सूं, हाथ जोड़ कर माफी मांगू बेटी, पाछली बातां पे। बहुत बढ़िया जवा राख्या माँ तन्नै तो। ये हो रहा है। अरे करतूत तेरी माँ की है। क्या बात होगी माँ, आज क्या तो तू बहू माफी मांगण लाग रही है? तू तो बड़ा गुंडा राज दिखाया करती इस घर में, इब क्या होया? बेटा संजय, सारी बातां का बेरा तो सै तन्नै, क्यों तले पर नमक छिड़कण लाग रहा सै? यो नमक कोनी छिड़कण लाग रहा, ढूंढा ढाली करके ना जद आया है यो, कोनी पाई इसनै भी वा। बेटी, तम कती ठीक कहो, गुनाहगार हूँ मैं थारी। जूत मार लो, रस्सी बांध लो, जेल में गेर आओ। हम क्या ना मार लें जूत, परमात्मा मारेगा, किसे के लिए इतना थोड़ी। तमन्ना। इसका मार खाया, इसका चढ़ा गया, किधर जा रही थी? अरे। कड़ै गई थी तू? मार इसने ले बुला कर जा। तन्नै जमा भी शर्म ना आई के? तू इज्जत का बट्टा ला के चली गई और हम इतने दिन तक भुगतण लाग रहे, म्हारे ऊपर जो अत्याचार होण लाग रहा, कम से कम म्हारा मुंह फूक देती। क्या था इज्जत का बट्टा लगा दिया बेबे, हैं? रात दिन इसके पैर के तले रुंध्या करते आपां। हाँ तो क्या हो गया मेरे, माँ नहीं है जयारी। कित गई थी बुढ़िया तू? हैं? हाँ बेटी, बता। जेठ जी, माँ नै तो माँ की तरियां मान सम्मान सब कुछ दिया, पर इन्नै म्हारे तै क्या दिया बदले में? कुछ नहीं, सिर्फ ताने। हाँ तो ताने तो तू घर तो छोड़ के चली जागी के, किसे के भाज जागी के? मैं किसे के कोनी भाज गई, मैं मंदिर में जाके बैठी थी। तो रात दिन झूठ बोल रहा है, काला मुंह करा के आई है। अरे बात तो सुन ले इसकी। सुन लिया कर, भोड़ी लागे उतरी, काला मुंह करवा के आई है। डट जा। हाँ, बोल बेटी। तू जाके मंदिर में बैठ गई और तन्ने बेरा इस घर में के होण लाग रहा है कि तू किसे गैला बाझ गई? माँ ने तू फोन करती भी सुनी थी किसे तै। करे थी ना बेटी, एक दिन तो बात। जीजी, एक बात बता, जे इस तरह दुखी रखेंगे ना, तो मैं तो भाज भी जाऊंगी। ठीक माँ, ना तो मैंने कोई कमी ना छोड़ी थी तेरी सेवा पाणी में, इस घर के काम में, तेरे मान सम्मान में, किसे गैल किमे कमी ना राखी जीजी मैंने। तू सही कहवे है, सबने दिखण लाग रहा माँ, गलती तेरी है। बेटी, मैं मानू हूँ गलती जब, बेटी, इसा कोई काम मत करी जो घर की इज्जत का बट्टा लागे। ना, इब कती दाब नहीं दूँ, अपनी बेटी बनाऊंगी तमने। बहू बनाई थी, बहू नहीं, आज तो मेरी तीनों बेटी हो। हाँ, ठीक सै, तो तेरा समझ में आ गई ना, नहीं तो आज तो या उल्टी आ गई, और एक कदे चली गई तो फिर उल्टी भी ना आऊंगी। बेटा, तीनों की तीनों ने समझाऊं, अगर कोई भी, मैं तो थारे पे दाब दूं नी, और तुम भी कोई गलत काम मत करियो। दाब भी दिया करे माँ, लेकिन हिसाब सर की दिया करे। हाँ। दाब क्यों ना देगी? भाई, बालक गलती करे। लेकिन काम सर के हिसाब की दाब दे। नू कोनी, अब छोटी छोटी बात पे। हमने ये वीडियो देख ली होगी और ये वीडियो में हमने दिखाया गया है कि एक सासू अपनी बहू पर कितना अत्याचार करने लग रही है। अत्याचार तो गलत बात होया करे, हाँ, थोड़ा हाँ बाउंडेशन होया करे, लेकिन वे बेहिसाब सर की। यो तो सीधा सीधा गुंडा राज हो गया। अगर बहू कितना जान, मतलब सांस भी ले तो सासू ने बूझ के, और नतीजा के लिकड़या? यो तो शुक्र सै ये स्ट्रेस में आके मंदिर में जाकर वापिस आ गई। इसी इसी लुगाई बहू होया करे जो घर तै चली जाया करे। जावा ने के करे, मजबूरी हो जाए। रुखाल थोड़ी होया करे, कुत्ता बिल्ली की होया करे, हैं? बाकी ये स्टोरी किसी लागी, कमेंट करके जरूर बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।